तो हेलो गुरु लोगन, कैसे हो? सीजी मूवी वाला देखत हो आप मन, मैं हरों खम्मू। तो यार, बचपन में हमन दादा दादी कर ले ना बहुत ही अच्छा अच्छा कहानी और लोरी सुने हावन, जेन लोरी में ना चंदा मामा दूर है, जाना जरूर है, ये लोरी बहुत ही ज्यादा फेमस रहिस हावे। अब जेन मन बचपन में ये लोरी ला सुने होही ना, वहू मन कमेंट में महू सुने हों लिख दे। अच्छा। हाँ यार, लेकिन मैं ये नहीं सोचे रहे हूँ कि ना आगे चल के ये नाम से मूवी घलोक देखे बर मिल जाही कहिके। बात तो सही है। तो चलो संगवारी हो, बात करथन ये मूवी के बारे में। वैसे भी यूट्यूब हमन ला बात करे के ही पैसा देत हावे। चंदा मामा मूवी, ये मूवी ह थिएटर में रिलीज हो गए हे और ये मूवी के ट्रेलर के बात करबे तो वो ह तो 2 हफ्ता पहले ही रिलीज हो गए रहिस हे। लेकिन यार, ट्रेलर ला देख के मोला ऐसे लगथे कि ना आदमी मन ला ये ट्रेलर उतना खास पसंद नहीं आइस हे, काबर कि कोई ये मूवी के बारे में बात ही नहीं करत हे। ये गड़बड़ है बाबा। लेकिन एक चीज तो मानथों, ये मूवी के प्रमोशन बहुत ही जोरों शोरों के साथ होए हावे। ये मूवी के प्रमोशन जेन हिसाब से होए हावे ना, छत्तीसगढ़ में शायद ही कोई सीजी मूवी के प्रमोशन होए होही। हाँ भाई, ये मूवी के प्रमोशन के नाम में ना मोहित कुमार साहू जी हा 1 अक्टूबर के डांस कंपटीशन घलोक रख दिस हावे। अगर मोहित कुमार साहू जी हा ये वीडियो ला देखत होही त ओला तहे दिल से रिक्वेस्ट है कि मैं भी देख रहा हूँ करके कमेंट में लिख दे, काबर कि आगे चल के अगर मोर चैनल अच्छा चले ल धरही तो गेस्ट के रूप में बुलाहूँ। चलो संगवारी हो, बात करथन अब दिलेश साहू के बारे में। तो दिलेश साहू के लिए ना ये मूवी ह बहुत ही ज्यादा खास हावे, काबर कि दिलेश साहू के पिछले मूवी मन के बात करबो ना, तो दिलेश साहू के पिछले मूवी मन उतना खास कुछ चले नहीं है। त दिलेश साहू ह पूरा कोशिश करही कि ये मूवी ह घलोक बहुत अच्छा से चले, ताकि वो भी अपन पुराना स्टारडम में कम बैक कर सके। और ये ओकर आने वाला मूवी के लिए बहुत ही ज्यादा जरूरी घलो है। अंदर से मालूम था तू लाइफ में कुछ करेगा। नहीं, झूठ बोल रहा है। No, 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 I am telling. और दिलेश साहू से घलोक रिक्वेस्ट है, अगर वो ये वीडियो ला देखत होही तो वहू ह महू देखत हों लिख दे, काबर कि वहू ला आगे चल के मैं ह अपन चैनल में बुलाने वाला हूँ। तो चलो आप मन भी कमेंट में बताओ कि कौन कौन ये वीडियो ला मूवी देखे के बाद देखत हावो, अउ मूवी आप मन ला कैसे लगिस हावे कमेंट में बताओ। तो चलो आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में, तो अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।